सिंध ग्रोवर्स ऑर्गेनाइज़ेशन जे चेयरमैन रज़ा मोहम्मद चांडियो तनज़ीमी अॻुवाणनि ऐं आबादगारनि करमुल्ला उन्नड़, अताउल्ला उन्नड़, अली शेर उन्नड़, इश्तियाक अहमद आराई ऐं मोहम्मद अयूब आराई सां गॾु मीडिया आॾो दाहींदे चयो आहे त सॼी सिंध समेत ख़ासि तौरु ज़िला शहीद बेनज़ीर आबाद में ज़रई भाण जी हथरादू खोट करे ब्लैक मार्केटिंग ज़रिए हिकु पासे आबादगारनि जो मुआशी क़तल कयो पियो वञे त ॿिए पासे सिंध जी ज़राअत खे पिणु तबाह कयो वियो आहे, जॾहिं त लाॻापियल इदारा आरामी आहिनि। हिननि चयो त हारी तोड़े आबादगार केतिरे अरसे खां मसइलनि जे वर चढ़ियल आहे, पर गुज़िरियल 5 सालनि खां भाण जी हथरादू खोट करे नंढनि आबादगारनि खां मानी गिरह खसे खेनि कर्ज़ी करण बाद संदनि ज़रई ज़मीनूं विकिरो करण ते खेनि मजबूर कयो वियो आहे। हिननि इहो बि चयो त इहा ॻाल्हि बि असीं चङी तरह ॼाणूं था त ज़िले बेनज़ीर आबाद समेत सॼी सिंध में भाण कंपनियुनि तरफ़ां का बि खोट नाहे। SGO भाण जी खोट या ब्लैक मार्केटिंग जो ॾोहारी 3 धुरुनि खे सम्झे थी। हिकु धुर ज़रई भाण विकिरो करण वारा एजेंट, ॿी धुर ज़रई भाण मार्केट में विकिरो कंदड़ डीलर ऐं टीं धुर एग्रीकल्चर एक्सटेंशन जो खातो, जॾहिं त ज़िले इंतिज़ामिया जी ख़ामोशी ऐं रेवेन्यू खाता पारां चेक एंड बैलेंस न रखण बि बराबरि जा शरीक आहिनि। हिननि वधीक चयो त समूरी सूरत हाल जी शिकायत खणी डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीर आबाद, असिस्टेंट कमिश्नर सकरन ऐं ज़राअत खाते जे ऑफिसरनि सां पिणु धार मुलाक़ातूं करे चुका आहियूं, पर अफ़सोस जो नतीजो 0 आहे। सभु दर ऐं घस बंदि ॾिसी मीडिया जो सहारो वठी आवां साफ़ ज़रिए पंहिंजो आवाज़ बुलंद करे रहिया आहियूं त को त हुजे जेको असांजे दर्दनि जो दरमान थिए। हिननि आख़िर में इहो पिणु ख़दशो ॾेखारियो त हथरादू खोट ऐं ब्लैक मार्केटिंग ज़रिए ज़राअत खे नुक़सानु रसाइण खे असीं सिंध खे मुआशी तौरु पोइते रखण जी साज़िश पिणु सम्झूं था, जॾहिं त ज़राअत असांजे मुल्क ख़ासि करे सिंध में करंगे जी हॾी जी हैसियत रखे थी, जंहिंखे कमज़ोर कयो पियो वञे। इन करे सिंध जे सान्हनि धुरनि खे बि घुरिजे त हू आवाज़ बणिजनि आबादगारनि जो।